ही संस्था परत एकदा पुनरुज्जीवित करणे शक्य आसा। ही गोष्ट आयकून म्हाका खूप आनंद जालो की एक पयलेच फावट सरकार कडल्यान एक पॉझिटिव्ह अशें पाऊल पडटा। ह्या आदी सुरवातेपासून आमी सांगतले की बँकेक कांयच जाल्लें ना। जी NPA जाली बँकेची नॉन परफॉर्मिंग एसेट ती बँकेच्या चुकीमुळे जावंक ना। तर आमी जेन्ना गोंयाची मागणी केल्ली आमकां वेगळे राज्य मेळचे म्हणून, ते 1987 सालान आमकां गोवा हे वेगळे राज्य जाले आणि ते वेगळे राज्य जाल्ल्या कारणान म्हापसा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आणि गोवा स्टेट कोऑपरेटिव्ह बँक ह्यो दोन्ही बँको आपसूक कोणें न मागता कायद्या खाली ह्यो बहुराज्य बँको त्या वेळार जाल्यो। परंतु म्हापसा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या बाबतीत त्या वेळच्या सरकारांनी जी भूमिका घेतली ती भूमिका सहकार क्षेत्राक मारक ठरली आणि कशाच तरेन हे मानूंक तयार न जाले। प्रकरण हांगासरल्या एडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल कोर्टात, त्यानंतर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट अशा तीन ठिकाणी 13 वर्सां ही लढाई झाली आणि तिन्ही कोर्टांनी निर्णय दिलो की म्हापसा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही मल्टी स्टेट बहुराज्य बँक आसा आणि त्या प्रमाणे तिका काम करपाक सवलत दिवंक जाय। परंतु ह्या 13 वर्साच्या कालावधीत वसुलीची यंत्रणा जी आसा म्हणजे जे कोर्ट वसुलीचे असता ते रजिस्ट्रारचे असता, सहकार निबंधकाचे असता। स्थानिक निबंधकाक अधिकार ना म्हणून ते काय करू शकले ना आणि केंद्रीय निबंधक म्हणपाक लागले हायकोर्टचो किंवा सुप्रीम कोर्टचो निर्णय येवन आमी फुडें कारवाई करता। या 13 वर्षांत बँकेची NPA नॉन परफॉर्मिंग एसेट जे म्हणटात आमी थकीत कर्ज हे सुमारे 100 कोटीचेर पावले आणि त्यानंतर ह्या आमच्या गोव्यातले ज्यांचो सहकाराशी कसलोय काडीचो संबंध ना परंतु राजकीय कावेळ जाल्ले जे काही जे लोक असले त्या लोकांनी ह्या बँकेचे विरुद्ध काहूर उठयले मोठे